तन जोगी वासन भोगी रे बाबू। तन जोगी वासन भोगी रे। हुस पुरा हुई कोनी वासनारी। जागे रे जागे परेगी रे। शरीर सुखाचे कोठार। हा। शरीर दुःखाचे भांडार। शाबास। शरीर दुर्गंधीचा थार, नाही पवित्र शरीर ऐसे। वा, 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 वा। हो। वा। हाई शरीर छ नी भैया। हावनी। हाई शरीर याडी बापे कंती मळोच। हाव। हाई शरीर याडी बापे कंती। याडी बापे कंती मळोच। जरूर आहे। तो याडी बापेर सेवा बी ये शरीरेती वतरीच करू लाग्याळो। हा। आणि जतेताणी याडी बापेर सेवा तम करो नी नी, हावनी। वतेताणी तमने भगवान भेट्याळो कोनी। एवढी एक नंबर सेवा महाराज। एवढी? एवढी। कोण को? एवढी काहीच मत को। म्हणजे? देखनी डोकरी डोकरा उठते जाई देखनी मुंडे। तो काही मलमच बाबा। हा। देखनी कसे सदरन चलो। एवढी गोडी कत कत ससरेऊन। हा, सासुसरे सेवा एक नंबर करत। एक नंबर सेवा करच। वा, वा, वा। एवढी गोडी कत कत ससरेन। हा, परबाती उठ। फुफा। फुफा। हा। परबाती उठ। हा। मुंडो धो। मुंडो धो। मलिदो खो। हा। एक नंबर सेवा। एक नंबर। फुफा। हा। गोडी कस ससरे। गोडी कस ससरे। फुफा। हा। परबाती उठ। हा। मुंडो धो। मलिदो खो। एक नंबर सेवा। करण डोकरी डोकरा चिकणे चट। दादा तवान पडेच। हा। देखनी चिकणे चट डोकरी डोकरा। अब आंगड्यार काळेन काही बोडी कोनी येत का? आंगड्यार काळेन बी बोडी महाराज। आंगड्यार काळेर मायर बोडी। हा। सासू जर बोडीन वात ककच। तो बोडी सांभळ जाव। तो बोडी सांभळ जाव। सांभळूच पडवून तू। का? आंगड्यार काळेर बोडी। आंगड्यार काळेर बोडी। हा, एक एक तेजू पर बाया है मेलो जुंदुरो। हा। हुंडा गिंडा न र आंगड्या। हुंडा गिंडा न र। पिसा गिसा न र आंगड्या। पिसा न र। कारण बोडी सांभळ सासू ससरेरी वात। सांभळ। हा बाय। हा। बोडी जर रातवळा दाळ रांधी। हा, साधना जर बोडी दाळ रांधी। हा। आणि दाळ जर उरगी। हा। तो परबाती बोडीन खणू लागतच। सासू ककच। सासू ककच। बेटा सुनीता। सुनीता मत कयात, ये एकांदी भांडी आपणे मारियलो। सुनीता ये आप। अच्छा। यात बेटी ये एकांदी सुनीता बाई। हा, बेनारो नाम। बेन, बेन बेटा इमला। इमला बाई साहेब। कोण केपरेन कळरोच? केपरेन कळरोच म्हणजे हाशे की कळच। इमला बाई छ। बेन बेटा अनिता। अनिता तो उचच पडो महाराज। जुनो नाम कनी जुनो? जुनो नाम काई र? काई के उपरे? ओ बोडीन ककच। हा। बेटा रातेन दाळ रांधी ती। हा, जकोण दाळ खो। जकोण दाळ उडगी जको खो। ओ बोडी गचप दाळ खाल। ओ बोडी गचप दाळ खाल। आप काई बोडी छेईचा? आप काई बोडी छे काई? आप काई सासू छेईचा काई? आप काई सासू छे काई? आबेर जर सासू वियो। हा। तो आबेर तमार बोडी उनको। हा। तम बेटी जकोण याडी शेन केरो। हा। अब जर तमार बोडी विया। हा। तो राते उरी वारी दाळ आबेर बोडीन तमार बोडीन को खो करन परबाती। हा। तमेन काई करे नी बोडी? काईच करे नी। ऊज भगोनी वटान तमार मातेम घाले शिवाय रेनी। बरोबर सर। 5-5, 7-7 लाख रुपया हुंडा ले मेली छ आबेर सासू। किचन घाले। हा। जमेनी आबेर बोडी। आंगड्यार बोडी सासू। आबेर बोडीन जर तम काम की। हा। तो आबेर बोडी पदर खसोडन उरफाटो सासून काम केरी। हा। आणि आंगड्यार बोडी सासू ससरेन दाब दकच आजी। आंगड्यार बोडी सासू ससरेन दाब, मान मर्यादेम दाबो। मान मर्यादेम रहो। मीठे डाग डोकरी डोकरान नीन लाग जाव। हा। अतरा मीठो दाबो भात पर। हा। वा। आप काई बोडी छे काई? आप काई सासू छेईचा काई? आप का दाबेनी? आबेर बोडीऊन, आबेर सासून कुचू, आबेर बोडी कोणती याडियो तमार पगू पडूचू, हात जोडन दबावजो मत। कहा? आकाती हुई रचवो। आबेरी बोडी। हा। तर मोठपणेती टांग झलाय दाबे ना, आचो तो आचो, नाही तो खुले माहिती टांग ओकडी शिवाय रखोनी। आबेर बोडी। ओर भाईन तम 1.5 एकर खेत येचा मेलीचो। हा। हा, 5-5, 7-7 लाख रुपया हुंडा ले मेलीचो, कशन सदेर दाबी। हा। आंगड्यार बोडी दाबती ती महाराज। दाबती। वो मान मर्यादेम रेती। मान मर्यादेम र। हा। हा। वो जमानो रोको नी आप। आंगड्यार सासू बोडीन काम क। हावनी। हा। बोडी काम कर। बोडी काम कर। आबेर बोडीन काम केद। हा। उरफाटो सासून काम केरी जाव। अब सासून काम केरी। हम तो नवीनच गाणं सांभळायचं फेसबुक मोबाईल। काई? वा बायचं बापू बोडी उठ। हा, आबायचं एक गाणं। हा। उठ उठ सुशेला बोडी खोडी कुटाला। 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 मारो हात दुखत याडी तूच कुटाला। मारो हात दुखत याडी तूच कुटाला। उठ उठ सुशेला बोडी खोडी कुटाला। सासूसेला बोडी कोडी कुटल। जन बोडी की उरफाटो सासू। हा। मारो हात दुखच याडी तूच कुटल। हा। दात खान के मारो हात दुख तूच कुटू करू खोडी। अबेरी बोडी। हा। वा। आताची बोडी कळती का? असं या। रायसेन नायकेर मोठे जमाई राठोड गणपत, राहणार येंदा उदा नाईक तांडा। उदा नाईक तांडा, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान। थांब, अवघड सुधरा महाराज। वो क उठ उठ सुसेला बोडी खोडी कुटल। उठ उठ सुसला बोडी खोडी कुटल। बोडी आहे का तुमच्यात? बोडी नाही। सून आहे का? आमच्यात सुनल बोडी म्हणतात। बेडी नाही, बोडी। हा। उठ उठ सुसला बोडी खोडी कुटल। खोडी कशाला म्हणतात? चटणी। खोडी म्हणायची आजपासून। आमच्या सोबत आहे ना तू, खोडी म्हण। हा। आमची भाषा शिक। करण भजन कच। काई? धन रोगी वासना भोगी बाबू। धन रोगी वासना भोगी। सबुरी हुई परी रे वासनारी। आमिर भाई। सागर सागर पारे। धन कमायो दौलत कमायो। बोल, बोल। माया रे माई देसा जायो रे। माया रे माई देसा जायो रे बापू। देवाची काईल जायो रे। आमिर भाई। काई जन्म मळोच नी भिया, फक्त वासना लार मळो। हा। काई जे जन्म मळोच नी। वासना लार। फक्त वासना लार कारण मळो। हावनी। आणि आपण जन्मेन लायवाळ फक्त वासना। वासना। जन्म घेणे लागे। वासनेच्या संगे। वासनेच्या संगे। तोची झाले अंगे। तोची झाले अंगे हरिरूप। हा। हाय हरिरूप वच रे। वा, वा, वा। पण सतेती, पतेती, नेतेती, कीर्तीती, हिमतेती, किमतेती रकाडू लागच। हावनी। हाय हरिरूप ये जावच। बाद्यम, बाद्यम। हा। काय, काय? काही कोणी, काही कोणी। हा। फरफरन बोल, अबेच कोण बोले? हा। कारण हरिरूप मळोच। हाव। फक्त उपकार वासना। हावनी। हा। वा। ये आपण जन्मेन लाईच। हावनी। जन। काई? वासना रे कारण जन्म मळो। आई काळे भाळे नकळो तारे। काळे भाळे नकळो तारे बाबू। ओती साचा भोगी बाळोबा। आमिर भाई। ये वासना संग। हा। वासनेच्या संगे। नको जाऊ मना। अन पहा ते रावणा। कैसे झाले? हरा नाकी रे, फसा नाकी, आचे आचे फसाव छू। वा, वा, वा। येती वन जसे कब्जेमला। हा। चव्हाण पृथ्वीराज लिंगापूर तांडा इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान होतं। धन्यवाद। पेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। हाई चमडा किती मिना मारते आपणे। निस्ता हाडमासेरो रे याडीर पेटे। हा। याडीर पेटे मा? हाडमासेरो। निस्ता हाडमासेरो रे। अबे। हाई चमडा आयोच कोनी। जन याडीन खाओ पिओ लागो, जन हाडमासेर पुतळा पर नुणेर पाणी जर पडो तो सर्र गुंजावी। अतरा येलारो मळोस आपणे। सरको पाणी जर पडो या हाडमासेर पुतळा पर चर, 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 चर भुंजावी। हावनी। अतरा हाला पेस्टारो जन्म। वा, वा, वा। आणि ये जन्मेन वाया कोनी झाला। हा, हा। एकला जन्म मळोच। फेर मळेवाळो छेनी। हो। हा। पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी रे। हा शरीर नाशिवंत। वा, वा, वा। मळमूत्राचा बाधा। शाबास। वरी चूर्म घातले रे। आहा। कृमी कीटकाचा सांधा। वा, वा, वा। शरीर निस्ता हाडमासेर वेतो, तेती खालडो कोनी वेतो भिया, ये पर नुणेर पाणी पड, ये पर खोडीर पाणी पड, याडी खाव जको sir, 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 sir दुबावाय शरीर। हाव नी। जना ऊ को छोरा भगवान। हा, हा। काय सांगू गर्भाची यातना। शाबास। मग भोगवितो नारायणा। हाव नी। राठोड राजू एंदा, इंदूर सामती 21 रुपया बहुमान होत, धन्यवाद। हमार नायकेर मोठो पोतो मणिदीप साहेब इंदूर सामती 51 रुपया बहुमान होत, धन्यवाद। बेटी पण सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वासना वढाळते। आते आते। आशा, वासना, इच्छा, कल्पना, भुली भ्रांती, येरमाई कोई चलेगे। हाव। बळन भस्म वेगे रे भिया। वेगे, वेगे भिया। एक मजला बिल्डिंग वेगी। हावनी। तरी दुसरे मजलार आशा छ। हावनी। तरी दुसरे मजलार आशा छ हमेन। दी मजला वेगी, तिसरे मजलार आशा छ। छ, छ। आशा। हा। आणि येंदून मारव। वा। हा, आणि येंदून जो मारनाके वो रामराव बापू। हाव। येंदून जो खतम करनाके वो सेवा भाया। वा, वा, वा। हा, हमार शेजारी एक डोकरी मरगी। करा। बीमारी माई चलेगी समजा। हा। हमार शेजारी रा। हा, मरगी डोकरी। आणि दी बेट बेटा रा। हावनी। दोय बेट बेटा नाळी। शाबास। डोकरी डोकरा घणी क्वालिटी बाज वेगे। हावनी। डोकरी डोकरा। क्वालिटी बाज वेगे। क्वालिटी बाज वेगे। हा, आप कळे। 500 रुपया आव जाते डोकरा कन। डोकरा कन 500 आये तो। नाळी खाय ऊ। हा। पण मन की ज्ञानेश्वर। हावनी। ये 500 लेजो। लेजो। आणि ये 500 मन 750 कर। तू ही करतो पण 500 750 करतो। डोडी सवाई शेकडा व्याज दिडी काही करू करू डोकडो। हाव, हाव। आणि डोकरा पिसा सगळा, सगळा, सगळा डोकरी पर गेणा करमेलो। करमेलो डोकरी पर गेणा दी एक लाख। आणि नाळी खाय। हावनी। दी एक लाख ये दागिना करनाको। वा, वा, वा। हा। डोकरी पर। आणि डोकरी मरगी। हा। आणि डोकरीन पाड मेले ओटा। गेणा करमेलो डोकरा 5 ग्रामेर नाकेम भुरिया। 5 ग्रामेर नाकेम भुरिया। हातेम काकन। हातेम काकन। दंडेम कोपरिया। दंडेम कोपरिया। पगेम 60 एक तोळार कळडा। कळडा करते। पगेम 60 तोळार कळडा। हा। अन डोकरी मरगी। अन डोकरी चली। डोकरीन वटाप सवार मेले। केपर बोलरो छु? हा। हम स्वार्थ कतरा छा हमार। शाबास रे। याडी बापेर किम्मत कतरी कराछा। हावनी। आणि स्वार्थ कतरा कराछा। हा। हे पर बोलरो छु। वा। स्वार्थ हा। आणि परमार्थ। परमार्थेरो परमार्थ वेचाय। हावनी। परमार्थेरो परमार्थ वेगो। हा। परमार्थ वेगो। मुंडो होटो कर रे, आखी मांगळी घाली हो। जोर जोरती हात हलारो महाराज। आप डोकरीन पाड मेले। डोकरीन पाड मेले। शेती नानकी बोडी आई। शेती नानकी बोडी आई। हा। डोकरी येरी मरगी छ केलाग। येरी मरगी। येरी डोकरीन बाळेवाळ छ। येरी डोकरीन बाळेवाळ छ। दागिना फुकट पळन चले जाय। केपर बोलरो छु? हा। स्वार्थ कतरा हरारो। हाव, हाव। हा। वा। येरी भुरिया बळजावाळो छ। हा, दागिना शे बळजावाळ छ। नानकी बोडी आवगी। दरुजा माईती देखलीदी। माथे कन आन बेसगी। हा, हात भरो घुंगटो पाड मेली। हात भरो घुंगटो पाड मेली। बोडीरो रोवणो ही चालू। बोडीरो रोवणो ही चालू। भुरिया काढणो ही चालू। बोडीरो। नाके मायर भुरिया काढणो ही चालू। काढलीदी भुरिया। काढलीदी, लंपास वेगी। हा, भुरिया काढलीदी, एक कडी लीदी न घरेम जान गोक नाकी। घरेम जान गोक नाकी। आई ना मोट बोडी। आई मोट बोडी। वचट। वचट बोडी आई। हा। उई हात भरो घुंगटो काढलीदी। हाते सामुती बेसगी। हात भरो घुंगटो काढलीदी। वा, वा, वा। रोवणो ही चालू। कोपरिया काढणो ही चालू। काकन पाटल्या काढणो ही चालू। दे, स्वार्थी। स्वार्थी। हा। रेगी शेती मोट बोडी। जीवतापणी कप भरो चिया कोनी पराई। एक गिलास पाणी कोनी पराई। एक गिलास पाणी कोनी पराई। दागिना सारू आन रो रोन चलेगी दागिना काढन। हा। वा बोडी। आवगी। रेगी मोट बोडी। रेगी मोट बोडी। शेती मोट बोडी रेगी। शेती मोट बोडी रेगी। डोकरी मुंडे सामू दिटी। डोकरी मुंडे सामू। दिटी। दिटी। हा। आणि डोकरी मुंडे सामू दिटी ना भुरिया गायब। हाते मायर काकन पाटल्या कोपऱ्या गायब। हाते मायर कोपऱ्या गायब। वा, माहेनुज रे जाई करन उई बी हात भरो घुंगटो काढलीदी। पगे सामुती दिटी। हा। पगे सामुती दिटी। आणि पगेम दिटी तो 60 तोळार कळडा। पगे मुंडी टेक दिनी। पगे बाबो 60 तोळार कळडा आछे सनारे घाम फोडत। बाई मनक्यान खिचावच काई, ओ कतराई खिचत बेन हाय ना। ही चार आंगळी एवढी ती घाल मेली, चार आंगळी। अन ढावलो करऊ। अन ढावलेन सुरुवात करी। अन ढावलेम कऊ। ढावलेम कऊ। याडी ये हनु काई करगी, बुनो थापो देगी, दोई जणी नाके मायरो काढ लेगी, म हनु जरेगी। मुक मो कांजू। हा, कांजू। गडी क। हा। जाधव तुकाराम, सोनूर, इंदूर समती 101 रुपया बहुमान होतो। धन्यवाद। बेटी बन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। नृसिंग नायक, सोयनूर, इंदूर समती 51 रुपया बहुमान हो। धन्यवाद। चव्हाण नृसिंग डाव, सोयनूर, इंदूर समती 21 रुपया। चव्हाण प्रेमसिंग, सोयनूर, इंदूर समती 30 रुपया बहुमान हो। धन्यवाद। राठोड शेषराव, इंदूर समती 21 रुपया बहुमान हो। धन्यवाद। एक मिनिट, नंतर। लाव घ्या, गप गप ओडी। हा। लखन लाय रो। करण? हा। के पर बोल रे? स्वार्थे। स्वार्थे पर। हमार कन स्वार्थ कतरा छ। स्वार्थ कतरा छ। हा। अब ये चार आंगळी, ये चार आंगळी, गच कलडाम खपका मेली, निकळे नी हाणू। गोळे पुंडी टेक मेली। अन आका तन रो। अन आका कतन रो। सांभळो रे भिया, बोलो मत। आका तन रो, ढावलो कर करन रो। आंकीम एकही आसू छेनी। एकही आसू छेनी। अन कऊ। तो काढ मेली, हे तर लोक कशेन देखी आली? एकही आसू कोनी पड रे। कलडा सरूच बेटी ती। पण कलडा मा हानू गांगळी घाल मेली। अन रो। अन निकळे नी जर हानू कांज। हा, शेवटेर कडीप कांजू। शेवटेर कडीप कांजू। अन कऊ। कऊ। याडी ये हनु काई करगी, बुनो थापो देगी, नानकी बोडी हाते मायरो काढ लेगी, म हनु जरेगी। ओ कुण कांज? बापू कांजच कहा। शेवटे लोक तो पात बरोबर ले जारी निंदाणेर। हा। कलेर टाइमेन का कांजती वे बा? हा। तो असो स्वार्थ। वा। घणो मनक्या। हरा ना को आमेन स्वार्थ। को। आडे पिराजी भाऊ तोतापल्ली, कोत्तापल्ली, इंदूर समती 20 रुपया बहुमानी हो, धन्यवाद। जाधव रमेश, ताडी हातनूर, इंदूर समती 20 रुपया बहुमानी हो, धन्यवाद। हा, करण? हा, ओके। तन रोगी वासना भोगी, तन रोगी वासना भोगी, तुझा पुरा हुई कोनी वासनारी। सागर जावे पारे गिरा। भेन आई तो आई। आई तो आई। एकल्यान जन्मेल नाही काय? हा, हा। भलो मोठो वराडेन लेन आई। वा, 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 वा। वराडच लेन आई। कमी झालं। हा? आवाज कमी झाला की रोज। वराडेन लेन आई। एकली कोनी आई। हा, हा। वराड मोठो लाई। मोठो वराड लाई, मोठो। सोबत आतरा वराडे पर आतरा लोक लाई। हाव। आतरा लोक लाई, आतरा लोक लाई वराडे पर। हा। अन वो लोकून आजी भमळा नाकी छोड दिनी। वा। अन आजी एकली रे। देव। आजी एकलीच रेगी। एकली रे, एकलीच रेगी। हावनी। मग कोनी को? हा, हा। ज्ञानेश्वर महाराज के मेलो छ। काई? ज्ञानेश्वर, हा, महाराज के मेलो छ। काई र? हा। वा। आशा विषय, वासना विषय। वा, वा, वा। काई काई के मेलो छ। जर हमारी बाई बापड़ी गीदेम गाई। हा। देखो हमार संस्कृती। देखो। देखो हमार संस्कृती। हा। एवढी ज्ञानेश्वर महाराजेर प्रमाण देखो। वा, वा, वा। तुकाराम महाराजेर प्रमाण देखो। हा, हा। अन मारी याडीर माथे मायरी वाते देखो। तिन्ही वाते माथे। तिन्ही वाते एक आहोत। वा। ज्ञानेश्वर महाराज को। आई। 7 5 3। रसिकाचा मेळा, एक तत्वी कळा दावे हरी। ज्ञानेश्वर महाराज को वो काळेर माई 700 वर्षेर आंग। वा। 7 5 3 दशकाचा मेळा। एक तत्वी कळा दावे हरी। कोण हमार गोरमाटी गायो। हा। सात पाच भाई रे भेना तुरे जोधिया। धरम भरसा रेलो। हा। भाई भाई रे धरम भरसा रेलो। रे धुणी रो डगमग डागरो ए जोभली। बोल, बोल। नीत होळा रो एक खेत। आहा। माता मावली नीत होळा रो एक खेत। तिने धुणी रो डगमग डागरो ए जोभली। वा, वा। नीते होळा रो एक। वा भाई वा। माता मावली नीते होळा रो एक। हाडिया हाडिया कर तू लागी घरी वेळ। कागला कागो एक खेत। वा, वा। हडिया हडिया करतू। लागी घणी वेळा। कागला खागो खेत। शाबास। हाई खेत गळगो भिया। हा। हाई खेत गळगो। गळगो। वा। पण कुणसो कागला? वा। काळाची आवडी। पडली माझेवा। सोडविना तेव्हा। माय बाप रे। कोई चढावाळ। काळ रूपी कागला गलेवाळो छ। गिराईक मोकळो करणी आंगड्या। मर जाईस तू। खिसा गरम तो देव धरम। चव्हाण गणेश, सैनूर, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान हो, धन्यवाद। पेटीमन सामती आशीर्वाद चालू विषय। आजी दुसरी वातेर माई। काई की? सात पाच तीन दशकाचा मेळा, जेन गोरमाटी गायो, सात पाच भाईरी भेन सुरेश होतिया। धरम भरच रे लो। आजी डोकरी की। काई की? आजी काई की? हाव। आजू खावी। बाजू खावी। मारे जे बाबाले रे सोनियो से आंगणे मा धरू श्यामेरी भाटेडी कडक विजाळी। केनर? बाजू खवी। बाजू खवी। बाजू खवी। वा। मारे जे बाबले रे सोनिया से आजू खवी। हा। म्हणजे चंद्र नाड एकणा चालच, सूर्य नाड एकणा चालच। हाव। दोई समान चालेनी। हा। आणि दोई समान जर चाली, दोई स्वर जर समान चाले, हा, हा। तर काहीतरी आता वा। तेथे काही कष्ट न लागे। हाव ना। ऐसे नाम नव्हे ते सर्व मार्ग वरिष्ठ. वा, वा, वा। तेथे काही कष्ट लागत न लागती। तर डोकरी की। काई की? आजू खवी म्हणजे सूर्यनाड। बाजू खवी। बाजू खवी म्हणजे चंद्रनाड। हा। इडा आणि पिंगळा। शाबास। जरूर। कवडा आध्यात्मिक डोकरी गाई हमार। हाव नी। आवडा आध्यात्मिक डोकरी गाई। हमने समजाई आणि वो संतेर कथन पकडी, संतेर प्रमाण पकडी। वा, वा। आणि संत आगाऊ कोनी बोली हो। हा, हा। हा, आपले आगाऊ कोनी बोले। अब तो मुकाबला सामळ रे छा हम यूट्यूब की बस देव मोटो की संत मोटो। अबेर काई गीत छ काई महाराज? हा। अबेर तो उदडा धिंगानो वेगोच। वो काई? अब गीत कोनी रे अब। हा, हा। अबेर गीत वायर दिटो कोनी तो। हा। वो डोकरी सुंदर ढावलेम गाई। हा। आजू खवी, बाजू खवी। हा। मारे जे बाबले रे सोनिया से आंगणे। हा। धराऊ श्यामेडी। हा। भाटेडी कडकच विजळी। कडकच विजळी। वो डोकरी गाई। हा। अबेर काई ढावलो हेगोच काई? हा। अबेर नवलेरी ढावलो सांभळ। हा। याडी ये ह्या। हा। उदडा धिंगानो। उदडा धिंगानो। याडी ये ह्या, कॅबिनेम जागा पकडे ह्या, करवलीन केदचू, चिमटी भरच। कॅबिनेम लार मळमळ वच। हा। ई अबेर ढावलो वेगो। असो नव। हा। संस्कृती टिकाड रकाडा। शाबास। जगद्गुरु सेवाभाया चलेगो, रामराव बापू चलेगो, ईश्वरसिंग बापू चलेगो, तमारो भाई आपण काई? नरेंद्र महाराज। एवढी महाराज एक फुलाजी बापू, सुभाष महाराज। हा। सोने सरीक मनक्या चले। चलेगे तम। सोने सरीक मनक्या चलेगे। पण तम करा जाओ छो? कसेन? तमही जागा मोकळ करो नी आप। कसे कोनी आता? अबे हम चले जाय, पर तमारो काई वा? हम सालमिना घालिया महाराज, बेमार छा तरी तम हमेन घडले सोबत। हो। तमही जागा मोकळ कर दो, कसे को। चव्हाण यशवंतराव फुल मडगू 50 रुपया। आडे रायलू देवजी, हमार नायकेरो मोटो भाई, इंदूर सामती 101 रुपया। चव्हाण रमेश तुकाराम जनाराम, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान हियो। जाधव भारत गुर्जा मन्नूर, 50 रुपयारो बहुमान हियो। राठोड चंद्रकला, गणपत यंदा, बापूर मोट छोरी, ओर सामुती 50 रुपया बहुमान हियो। धन्यवाद, धन्यवाद। रामेर मामा। रामेर मामा। मामा। रामेर मामा। रामेर मामा भीमा नायक। मारा पेर नाम छनी राम। मारा पेर नाम मामा नाम छ। तन रोगी वासना भोगी रे बाबू। रोगी वासना भोगी रे। पूरा हुई कोनी रे वासना। ए बळद आयो तारे कुणी पाप सहारे। ओना नांदरी घालो ये तना। नांदरी घालो ये तना रे बाबू। कमी करा दो ओरी तना। अरे भाई। बळद आयो रे गुणी बाबे सहन। ओन नामेरी घालो वे तना। ओन नामेरी घालो वे तना रे बापू। कमी करो वोरी ठसन। शाबास। बळद आयोच गुणी बेसन। गुणी बेसन बळद आयोच का? गुणीच। मागू जाणसी जन्म न घेसी। वा। सुख दुःख तू जाणसी। आओ। का रे अंधा होसी जाणूनिया। शाबास रे। मागो यो शरीर छ भिया। हावनी। आणि गुणीच 3.5 हातेर। हा, हा। वोपर आत्मा रूपी बळद। शाबास रे। बेसन आयच। हावनी। पण कोणावर खेवायचा? करा। ओ, बळद गमागो रे, ओ बाजा रे। ए, हा। ओन खुंदो नांदरे दाने महारा। ओ भाई बोल। ओन खुंदो नांदरे दाने महारा बाबू। हा, हा, हा। केरो ज्ञाने कर भजने आमिर भाई। बळद गमागो रे खाले रे मदने। वा, वा, वा। कुणसो बळद? कुणसो रे? जब वायू लागे धरतरी। शाबास। जब वायू लागे धरतरी। हा। सोहम शब्द भुलला। वा। कोहम शब्द उद्भवला। शाबास। मायेने विसरला चारी जन। हा। जे नाम छ। भुलगे हा। हा, भुलागो छ। शाबास। गमागो। हावनी। गमागो। हाव। आणि वोन धुंडे सारू। काई? संतेरो अवतार। काय सांगू संताचे उपकार। मज निरंतर मज निरंतर जागविती जाग। अतरा बोलंताणी मारे कार्यक्रमेन पूर्ण विराम जावलो छु। सेवेन बोलेवाळ छ। हमार नरेंद्र महाराज जी छ, हमारो मोहन महाराज जी छ, शंकर महाराज छ, सुभाष महाराज छ, दिगंबर महाराज छ, सेजवेन बोलेवाळ।